ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्यौसा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः
अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रें ह्रें ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः।
ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्र्येभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं रः अस्य उषा
सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रूं ह्रीं ह्रीं ह्रौं ह्रः अस्य उषा सम्यक् दर्शन ज्ञान चारित्रेभ्यो ह्रीं नमः।